करिले पुकार माई देखी लाचारी कहावा से आइल बा कोरोना महामारी परजी लगाइले हम रौरा दुआरी कहावा से आइल बा कोरोना महामारी। अरविंद कुमार दोनहा करिले पुकार माई देखी लाचारी कहावा से आइल बा कोरोना महामारी अरविंद कुमार दोनहा हमनी पमाई अपन फेरी नजर जी भगतन के आस लागल रहू रे ऊपर जी हमनी पमाई अपन फेरी नजर जी भगतन के आस लागल रहू रे ऊपर जी। लॉकडाउन बा बंद डाउन बा लॉकडाउन बा बंद डाउन बा पेशावा के दुख अपना शक्ति से उबारी कहावा से आइल बा कोरोना महामारी करिले पुकार माई देखी लाचारी कहावा से आइल बा कोरोना महामारी अरविंद कुमार दोनहा दुखवा के टूटल बा सब पे पहाड़ जी बढ़ावा में डूबल बावे घरवा दुआर जी दुखवा के टूटल बा सब पे पहाड़ जी बढ़ावा में डूबल बावे घरवा दुआर जी। रोजगार नइखे सब बेकार बैठे रोजगार नइखे सब बेकार बैठे बीटू करी मन के सुनली पुकारी।